बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, आऊँ हैं उस्ताद अब्दुल गफ़ार। तमाम इसी रहा मौजूद चैनल अब्दुल सत्तार JC9। दोस्तों, अज अल्फ़ पेश ऊ वारी पट्टी पढ़ंदासीं, यानी पेशनि जा आवाज़ पढ़ंदासीं। अल्फ़म ब, अलफ़ पेशा ऊ, बे बल्ला, बे पेशा बो, बे बकरी, बे पेशा बो, पे पल्लो, पे पेशा पो, भे भोलड़ो, भे पेशा भो, ते तारो, ते पेशा तु, ठे ठूंठ, ठे पेशा ठो, टे टिंडण, टे पेशा टो, से सवाब, से पेशा सो, थे थंभ, थे पेशा थो, फे फानोश, फे पेशा फो, फे फीथो, फे पेशा फो, गाफ गडह, गाफ पेशा गो, गे गेरो, गे पेशा गो, गे सिंह, गे पेशा ngो, खे खट, खे पेशा खो, ये याकूद, ये पेशा यो, दाल दोहल, दाल पेशा दो, जाल जर्रो, जाल पेशा जो, धाल धोबी, धाल पेशा धो, डे डेडर, डे पेशा डो, डे डेल, डे पेशा डो, ढाई ढग्गो, ढाई पेशा ढो, हाय हपची, हाय पेशा हो, जीम जत, जीम पेशा जो, ये जिभ, ये पेशा जो, ये मुन्य, ये पेशा न्यो, चे चत्तू, चे पेशा चो, छे छट्टी, छे पेशा चो, खाय खचरो, खाय पेशा खो, ऐन ऐनक, ऐन पेशा ओ, गैन गलीचो, गैन पेशा गो, रे रिच, रे पेशा रो, जे जंजीर, जे पेशा जो, रे माड़ी, रे पेशा रो, मीम मस, मीम पेशा मो, नून नथ, नून पेशा नो, लाम लकुण, लाम पेशा लो, सीन सान, सीन पेशा सो, शीन शीह, शीन पेशा शो, वाढो, वाव पेशा वो, काफ कलम, काफ पेशा को, साद संदूक, साद पेशा सो, जाद जामेन, जाद पेशा जो, णे वर्ण, णे पेशा णो, तोय तो, तोय पेशा तो, जोय जालम, जोय पेशा जो, हे हरणी, हे पेशा हो, जे झिरकी, झे पेशा झो, घे घोड़ो, घे पेशा घो, काफ कुत्तो, काफ पेशा को, अलिफ हमजड़ो, हमजो पेशा ओ। दोस्तों, हाणे रवां पढ़ंदासीं इन खे। अल्फ़म अलफ़ पेशा ओ, बे पेशा बो, बे पेशा बो, पे पेशा पो, भे पेशा भो, ते पेशा तो, ठे पेशा ठो, टे पेशा टो, से पेशा सो, थे पेशा थो, फे पेशा फो, फे पेशा फो, गाफ पेशा गो, गे पेशा गो, ङे पेशा ङो, खे पेशा खो, ये पेशा यो, दाल पेशा दो, जाल पेशा जो, ढाल पेशा धो, डे पेशा डो, डे पेशा डो, ढाई पेशा ढो, हाय पेशा हो, जीम पेशा जो, ये पेशा जो, ञे पेशा ञो, चे पेशा चो, छे पेशा छो, खाय पेशा खो, ऐन पेशा ओ, गैन पेशा गो, रे पेशा रो, जे पेशा जो, रे पेशा रो, मीम पेशा मो, नून पेशा नो, लाम पेशा लो, सीन पेशा सो, शीन पेशा शो, वाव पेशा वो, काफ पेशा को, सात पेशा सो, जात पेशा जो, णे पेशा णो,
तोय पेशा तो, जोय पेशा जो, हे पेशा हो, झे पेशा झो, घे पेशा घो, काफ पेशा को, हमजो पेशा ओ।